পঞ্চমুখী নাই সলমান খান হয়ে চালিয়ে এলো মারিয়া তাই রে লাগিলে রে কান্না খুশি তো খুশি রে সম্পূর্ণ রেস্ট দরকার আর সকালে সন্ধ্যারে তো প্রোটিন ঠিক আছে কিন্তু গোটে কথা 50-50 এ সে তো কিছু বলিল তাহলে নিশ্চয় যদি 50-50 তাহলে ঠিক আছে ମୁଁ ପିଇ আমি দুজন তো পিই আর যাহা আছে ଏବେ କମେ ହଁ କାରଣ ଆମ ଦି ଜଣଙ୍କ ଭାଗ କୋଣ ଭାଗ ହେଇଛି ନା ଶୁଣ ମୋର ଆଜି ଗୋଟେ କଥା ମନେ ପଡୁଛି ଚାଲ ଆମେ ସେ ପୁରୁଣା ଦିନକୁ ଫେରିଯିବା ମୋର ଯୋଉ ଗ୍ୟାରେଜ ଘରେ ପୁରୁଣା ବାଇକଟା ଅଛି ତୁ ସେ ବାଇକଟା ଚଲେଇବୁ ମୁଁ ପଛରେ ବସିବୁ ଏ ସହର ସାରା ଗୋଟେ ରାଉଣ୍ଡ ମାରିକି ପଳେଇ ଆସିବେ ଆଗ ମାନଙ୍କୁ ପଚାର বড় বাবু বড় বাবু কোলা কেন বড় বাবু হ্যাঁ বেবি জানিছো আম কানু না বহুত বড়িয়া গীত গায়ে এ কানু তু গোটে গীত গাইলু আরে সেই গীত লাগা আরে গাউনু কানু আরে বাবু পরে কইছো গীত গাইলু আরে গাউনু আরে কানু গাউনু आपको पर कौन सा गीत गाइलो अरे गाउनो अरे गा कानो अरे गा अरे तुम गीत गाइले हम से माने नाचिबे अरे गीत गाओ अरे कानो गा कानो अरे गा हां कोटी कोटी अरे अरे ठीक है रीति में गीत गा अरे गीत गाले के नाचो कहिलो अरे भलो रेगा कोटी कोटी डबल कोटी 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 नो अरे क्या बोलेगा आगे में नाची ना अरे क्या गाँव चलो गाँव जी तिनक तिनक तिनकार तिनक तिनक रे तिनक तिनक तिनकार तिनक तिनक रे तोर मोर दोस्ती न बाबूराती तोर मोर दोस्ती मजा मस्ती बाबा तेरे सोना बाबा पिलोटी कहीं का खाली जीवनी दूरे तू पायलू हो तू हंस हंसरा गणेश दुनिया तू बाबू नियरा तू
ଆଉ ଗୀତ କହୁଛ আমার সহিত কঠিন আমার সহিত ডবল কটি পকাইলে